बाप हो बाप नतिया उहे पैदल उतने दूर पतो या छटपटाइल बैसन तो जल्दी आओ फुआ जी। बताओ मछली बना के ताकत या कितना बढ़िया ऐसा एगो नतिया हमार तो करमवे के ऊपर रहेला केकर करम कैसन बा कब कौनो जानल नहीं खे। अरे जल्दी गोल लगा तनी आ गेलु का आ खुश रह बच्ची चली छोरवा आहे धर इहे त कबेले ताकत नहीं त काहे नहीं खे आवत बुचिया मिठाई ले ले बाबू। हां ले ले बन दुगो बिस्कुट 5 रुपया मिठाई ना ले रसगुल्ला आए बुचिया पैसा ना रहे देखा तो टेम्पू के पैसा ना रहे नु तो अधे तू बंसी टोला तक नतिया छोड़ देला टेम्पू वाला कहत नहीं भैया पैसा नहीं खे चलो आगे ना लेके आइला चलो कि देम पैसा किन लिए 5 रुपया के कुरकुरे के नु कहिए जन तोरे के अब तू ही एगो नातिन बारू ढेर मान जान तोहरे के नु कहना ओ कनी के थोड़े ना करने छोटकन के तोरे बियाह में तब हमारा नाचे के बउया पूछू कहू तोरा माइले कहम नु ते हमरा के पैजनी बना द आ नाचब खूब ना ठीक बा। और कुल कब पूछी सर समाचार मछली बनल बटे। हां के बनल स तोर चाची तो तोर माई चाची बनली। हां चल कनिया रे तोर माई के केवन दो रोग भई रे कहतिया का दो कहत रे हमर दवाई पूछत रे त हमर ना बुझाई कहानी नु त चल जेबो एही बे दवा की कहां बाड़ू जा हो कनिया केने बेज रे अयो ये फुआ जिया कइनी ह देखे फिर ओवे से बतिया के यहाँ थे कइनी ह गोड़ लागत ना खुश रह भगवान तारा के बनैले रह बैठी बैठी देखी बना के आ रावे ये फुआ जी हमारे कि कब फुआ जी ओनिया से चले आइम तो हमें जीवा से उठम। अरे का करी कने का करी नतिया टेम्पू वाला रहला ओनिए के ओनिए छोड़ देला सा पैदल चल दम बुझातला मुंह पे फेफड़ी पड़ जाई जानते भाई धूप लूप के दिन बउए कैसन अच्छा रवा चिंता मत करी पहले भर पेटा भोजन कर ली ओकरा बाद रौरा के हम लहसुन मिर्चाई आ जमाइन पका के तेल भी न लगा लवाड़ी और मजा करलू मरचा ले कोई लहर न उठ जाई हो ये फुआ जी जान तनी हमर ना एगो दीदिया रहल किरनी त गई रही मौसी के लड़की रहलिया आ गई रही ना त उनका खूब तबीयत खराब रहे त कहत ना कि ए बुची तनी तेलवा ना लगा देबी त बोले कहे दीदी हम लगा ना दे हम त कह देनी मजाक के मना के दीदी एगो जा बात जाना त हम बोले का उ कहलस का लहसुन आ तेल आ हल्का एगो मिर्चाई के गुड़ी डाल के लगा देम त रखे ना त खूब बढ़िया दर्द भाग जाई ठीक बा। अब उ त कह देलस कि ठीक बाटे आ ये फुआ जी हम ध के लगा देनी आ लागल भरेगा ना खिलावाड़ी कह के तारा अपने माई के लगा दिया लगे लहर उठ कने ए बुचिया जाके पानी लेके आ बाप पानी में ना रे बुचिया हम पानी उनी पी के आइनी ना कोतरी पैदल के पूरा निकाल लिए ए फुआ जी उतना दूर से आइल बनी त चली रे के हम खाना निकाल के और रख दे त खा ली भर पेटा अब्बा कनिया अभी था कहले बनी देखो हम अभी भूख नहीं के आ तू चिंता मत कर तू यानी जाके आराम कर जा हमरा खाए के मन करत हम कोनो से काट के खा लेना काहे से देखो वो जो हम काट के खइबे को नहीं काट के खइबे को रौरे अपना घरे के वो जिगवा रवा बना मतलब काट के खइले बानी लेकिन ये जिगवा केतना बाइन त हमनी के बारे ना जी तो हमनी के रौरे के काट के दे हम जा रुकी सलादवा काट के लेके आवत ना कन्या हम जब मन करी खाए के त को हम अच्छा ठीक बता आई घरवा में कूलर चालू कर ठीक बात हई पता वो हम यही खातिर जाइनी 2 दिन नीमक पानी पी के आइल बानी तो बूढ़ पुराने भइल बानी का ढेर ढेर अनगे न के खाए त हमर पेट ना झरे लागे यही से खाली पेटे बानी हई एगो 2 पीस खातिर हम अतना दिन ले परिश्रम करतनी 2 दिन ले 3 दिन ले अब आइल बानी तो म जब तक काट के हाथ ना खाइम न का जन केने थरी ओ धइल बस रुक एगो थरिया लेके आवत क्यों ना ले पानिया मांगी हो दादा रुको अपन ही से जाके काट के ले ना ते सतो से का बतावा हो निके बनैले भी कातना गाढ़ा रसा वाला ऐसा कबो लगनो ना होई हमरा काट के खाए के बना के आई पतो हमर बना दिए सन छुराइन मुछुराइन कतो न सोचब त खाई तो बुझाई उने से भूले मारत रही के नहीं पने ना वाला मांगी का रुको होनी जाए के लुका के ना खा ले का ओए का हो रे पीस तो बढ़िया बा एगो मुड़िया ले लेता नहीं खा के अपन आराम से आ सूता
नैहर में इहे न सुख बा हो बेटी के। आई नैहर कतनो बूढ़ो पुरानी आदमी हो जाला न तो नैहर नैहरे कहाला। आराम से खा पी के आ सुतेला आदमी बैठेला। रसवा नहीं निकलत कल छूले नहीं खिलत ना तो कल छुड़िए काढ़ देती। अयो दादा तुम देखियो ले सनु तो कहे सनु कहाँ लेके जाते छतन चुरा के हो घरवा में ढूक के खाई तुझे लुका के खातन बतावा हो ये बेरा मुंह हमर दम हिया जुड़ा जाए दम खा के इतनी हो आत्मा दम तृप्त हो जाए। काटना सुगर बनैले भी हो दादा। देख ली तो कहे तो बुआ कह दम ना कर एक कने भूख लागल तो कने काट हरा के बुलाए जाई काट के अपने से खा लेनी कह दे का जी फजी गोड़ लागत नहीं और हे जी खाना लेके बैठ के आ खातनी एगो सौली घर में एक कने ओने गरमी निहन लागत रहला तो कने हे जे आराम से बैठ के तनी हवा लागी आ खइबो कर ना। अच्छा चली ठीक है बाते खा ले बैठ जइहे निया बेना ले लिया उठू करत रही थाकत रही खात रही हे तना गर्मी मारौआ बैठ के भुसैली घर में से आउरी मारत एकदम दूठू गर्मी गर्मी ऐसा एक कने काज तू कहबू देख बुरा न तुम हमरा शांति में खाए के न मन करेला। अब के कोई रहेला टुक टुक मुंह ताकल त हमरा नीक ना लागेला खा। हां ई बतिया त ठीक है कहनी कोई यही से नहीं अकेला में आने है। आजी फूजी गुड़िया बुचिया ठीक बा नु रेखा बुचिया? हां सब ठीक बा। ससुरा में सासू सब कोई वहां सबके मानने लानु। आजी फूजी हम त भुलाइए गइल हनी के रउआ के खाना देल हजी होइसे बहेंगा बा ऐसा ना कटोरा में मछली दिहल बा ना सलाद काटल बा कॉमन देले ही आजी। वा कने ज्यादा से का रीत न सहने पूछत नु बानी होइसे खाना देबा जाला आदमी सिखा के का रखले बा उनके घर आंगन में बढ़िया से रहते नहीं की ज्यादा हो सकता कहिया जना तो बुरा मान दिए सर ना बुरा कवन माने के बात बाटे। ये फुआ जी कुछो कही रोहु मुर्गा मछली बड़ी चाह से खानी हमरा का रोजू रोजू देबो न त हम रोजू रोजू खाए बैठ के ही ना कि ये सबटा बिछा के और जी लोटा लेके गिलास लेके बैठ के खइनी एक कन्या ना हो ओसे ना बैठ के खाएला ओसे तू कम के बैठ के खानी बड़ा नीक लागेला। कने सुना ना तनी पानी ओनी लेबू का तनी प्याज वाज काट के देबू का काहे ना ले आ देम फुआ जी रउआ को हम ले आइम ना हमनी के त इंतजार रहे कहतिया छोटा की मछली बनावत जाओ फुआ जी आवत नहीं ओनिए से खबर देता नहीं कि हमरा के मछली चाहिए हम कहते हैं हम कइले नहीं तार मजली बोल फोन कइले नहीं कौन नहीं ना तो कहले ये तब आदमी गइल हन बाजार से जल्दी ले आई हनी कहले ना फुआ जी आवत तनी खे हन ना जी भलो आदमी एक कन्या शादी कने नु कने ना हो तो खसी बनाओ तो खसी के चुस्ता चुस्ते के मन करे आ खसी तो हम घर सब केहू खा ला एगो रउआ गनी तारी ठीक बाटे चली आदमी रउआ के बना के दे दी हन खा लेम आ फुआ जी देखी होइसे खाती ना हमरा बड़ी खराब लागता उहे का गादा पर बैठ के खाई थी सोफा पर ठीक लागे ई बुजरिन कैसे खाए देतै सन हो सास के त बढ़िया से देबेली सन गोतनी के बढ़िया से आई फुआ जी के कैसे खाए दे लेबै सन हमरा अपने से ना नु ले लहई अब बा कने ई का कहत हो हम अपने से मने काट के खाए ना वो बात ना मतलब ऐसे खाना देबे ना करे लेबे तो लइकवा न के कटोरा में दीही अलगे मछली मुर्गा चावल दे देला ये भुला के दे देले कटोरी खाली ना होई जा तने पनिया ले जा पानी ले पियास लागा अच्छा रुक जाए जगह में ले आ देतनी मटकवा के पनिया ले दी ना अब फिर जाम ले अपने ले आई है ना बता लगा के पनिया बतावा वो खेलवड़िया के काटा ना एको गो बात कटून काट काट के बोलतिया उगलावल चाहत रहे कहल चाहत रहे केहू तरी तो मैंने अपने से कह लेबे तो काई जानल चाहत रहे से हम छत्तीसा है बानी जितना छत्तीसा ऊ भी उतना छत्तीसा हमू बानी अभी का जानत है हम कह देब काट अपने से काट के खैनी आई हो दादा बाजार में से का यहाँ के हमारा के लिया के नहीं लागत केतना गरमी पे गरमी छूटत ना हई बाजार में जाए जुगुदबा हो सब सामान महंगा है सही तापमान है जगह कि कितना गर्मी बाटे के बुझात नहीं खे चक्कर आवत बाटे चलो तन की फुआ जी आइल बाने ये खुशी के बात बाटे मछली मुर्गा तो बनल बाटे अब देखो सांझी के का बनेला अब खैनी पियनी कि ना हमारा तो अभी पते नहीं खे वहाँ के आविन के जल्दी ही ना नु करने के गोड़ हाथ मुँह हाथ धो के खाना खा ले हैं अब दीदी दिलो हम कि ना दिलो हम के जाना
कहाँ से अगली हम देखबे ना कइनी देखो बुआ आँख भगवान तले के चल गुलम है ताके देखो ना कितना गर्मी होता जी गर्मी वो तोहरे होता ना ये आदमी के गर्मी होता रवा तो लड़का बने साड़ी उस कुछ पहनने पड़े हमरा के देखो ना बस ना पहनाबू है हां जयबू पगड़िया बांध के कहां ना जहाँ हम जाई ना मतलब हमनी के घर में काम लेकिन जा का कर रहते तू तो पहाड़ रहा था पहाड़ होता लौकत नहीं खे झलकत यही तरी पुलिस बेटी कनी हो भेट तू कइला हूँ के तू अभी तक बेट निकले बाजार में से आइबे कइनी बाजार में का कइला हूँ बाजार में मैंने बताओ तो का कइला का कइनी हां शादी पड़ल वाला दुगो साड़ी लेनी फिर से ब्लाउज देनी अथु करे के फिर पैसा ऊपर रहे त साड़ी तोहरे तो कपार को बोझ भइल बा तो शादी पड़ल बा हमरे सब करे के बा का है ऐसे के जब ये लिया ना जरूरी भाई ना घर में टांग देला लौकत हमरे वो चबिया और कोई के लौकत काहे ना बोली ना जी बिना मान मतलब काहे टांग देला बोली ना हमारा बिल ढेर चिलैनी ना तो मारो जितना भी प्यार से बोल दानु प्यार से बोलवा दी ढेर तारा के हपड़ के काले लिया भेट गला वे फुआ लाइल का होखम जी लगता उनके पुराना आवता नहीं जाता नहीं मिठाई का लाई होखम मिठाई के घरी आम के सीजन बुढ़िया में खेले ही सस्ता सुविधा बा नाम होता आम ले बनी हे अपने वो ललाई रहले तो दबिले कुल्ले के चल गुल अभी ले असरे कर ले तो हल ना दिल हम त किसिया जी ना किसिया ई हमर ला किसिया नाम कुछ ओकरा कह देम तो तोरे सन छथरा हिया हम किसरा बोली ना ना काहे के शादी कइली के हम अब हमारा एथी फुटर है किस्मत और बाबू में के जन देखे गुड़ है ना किस्मत ना फुटल रहे आखिर नु अखियो भड़ कर है जे देखे गुड़ है हां ना तो कतनी बड़ा निमन बाड़ू अब आदमी त प्लास्टर के लेबल मार के जयमाल पर शादी करा दे संग में का अंतर का बड़े रही ना अरहुआ मेकअप चेकअप करा कर कर लोग जानते ना देखे नेचुरल है देख लाई ए नेचुरल है देख ली नेचुरल है देख ली हां तो जन बा न चूर देम ढके जानते नहीं तू हमरा मत बोलो के करा ले ताला बोला बिना काजू नहीं के हमरो व्यवस्था लाग 10 को मेहर भाई उसमें व्यवस्था ना लगी व्यवस्था जाति ससुराल यही बरा निकल जी जानते हो हमरा जाय में हमर देरियो ना लगे ससुराल जब की कहां दिन के जाना कमाना सब दिन ये दिन जाए तू चल जा जब अगर खले बाबू हम नहीं के हमरा एकरा के देखला नहीं हमरा के हम ले तार छोटकी बनिया के कहती आवे थी हां भैया तार हमारा से करा वो तरस करम की जाय में ले से खामे में से बिंदम लगता कि दिमाग से चढ़ाई बैठे दिमाग से चढ़ाई बनू तो बढ़िया करी ना बुझाइल हैं का कैसे उठी नहीं के पता बताइए हम हैं नीचे करो नीचे अते मुहावा बढ़िया ले करो मुझे लगी माछी मारती है मुहावा और बतावल नु लगता कि 100 साल पूर जाई हमारे हम तो जो नहीं लूट बानू हैं तनको सुहाग बना का है तारदा है सब कोई लगी तार गिरा तुम का करे हैं जाई देखी बुआ जी खाना वाला हम देखी तू सुतबू हैं और सुतम जी कपड़ा चेंज को क्या बता नहीं गर्मी में होता कपड़ा का देखे मिनी स्कर्ट पर देखा बागा पूरा तो मिनी स्कर्ट पहनी ना ये स्कर्ट तक वो अभी पहन लो ही नहीं खला तक जॉन पहन तो अपन नहीं घरे में हमारे ना तू लगटे रहे पहने लू कुछ आव खाइए साड़ी पे हां कुछ पहन ले बउआ ले ना कुछ नहीं हां तो लगटे रहे लू हां लगता है हां हां तो पे खोल दो चल जाओ जा दुआरी पर गर्मी होता ना पूरा ठंडा जाए चलो कहां गरम बा हमरो ओने हमला हमला चालू करो ओने हमला जाई चल बात समझनी बात के बुझ ना तो कैसे जुझब हैं बड़ा बुद्धि आवता है बुद्धि ना हमरा सब आवे चलो आवा अभी वैसे काम बता चलो अरे खाड़ा नहीं क्यों बता सब घुस जाए के बा के बा अरे उनके खाना उठी दी खाड़ा काम दी चला नहीं ओए हे माई ठीक कलू जा कने फुआ जी के खिया देलू जा तो ई का कहत हैं जी अभी फुआ जी खइले ही कहा बानी हम घर में बबुआ के गइनी ना तो दूध पियावे लगनी और ओकरा साथे उठंग गइनी तरे का छोड़ के का देले हिया
फुआ जी बैठ गए हो भूसवा वाला दुआरिया पे खात रही घरवा के। छोटकी को भी देलसिया ए छोटको छोटको इतना ताइला पहिले ठीक रहेला कि झटे पटे बनावा झटे पटे खिया दा हाँ, तो घर में आदमी खा ले का दीदी कह सुना ना कह फुआ जी खाना खिलू ह आ रुकिया बताए हम दुकानिया मुड़ा दूध गो पीस एगो बेटिया लेके बैठ रही हाँ का कहते हैं कहते कि फुआ जी के खाना खिले बड़ू ना हमने के कहने हम देले ही नहीं कि रवा देले ही नहीं कि आ ई देले ही नहीं कि त का के देलस जी बाक फुआ जी रही हम कहीं उल्टा पुल्टा काट ताक देनी है ये सब आखे तू करत रही फुआ जी के खुद देखनी के छिपा में बैठ के खात रही तो को हम कहतो बाई कि जी फुआ जी ए मछली तैसे देबे ना करी ए बड़ा को अरे केने बैठो ए कन्या सुन ना 400 रुपया दो अरे इति मारल खसी मारल बुए उनका विश्वनाथ के दुआर पे ए फुआ जी खसी के बाद छोड़ी मछली पे आई का होई कहा तनी खाना में खा ली बक हम ना खाइम हो कन्या ए कन्या देख बतिया भुलाई बनी कन्या ना नहीं खइले खइले बनी तो ने सुता रहू जनु तू ना कलू त हम जात नहीं घर में तार आंख लगल देखली तो हवो सुता रही हई लौ कबे ना कइली हम सुता काट के अपने से खा लेली हम बाजारी में गई कि ना जी त घरवा में के रहे बुझाइला सुतल तब तक के होई हम ना देखले ओखम तब वो हम देखने लेकिन हई हो ना घरवा में सुता रही अच्छा चली हमरा लागल कि खाए ला दे ए में कौन मने त चिहाय वाला बात एक कोने ई बता हमर नैहर हो ये हो भाई बाप के धन बोलही बा भतीजा के त काट के खाइए लेनी अपने से त का हो गई एमे कावन बात बा देखो पैसा ना का होलो कुछ ना मगर ये फुआ जी देखिए हमार सब के बीमारी होई जे पैदा भइला जब कह तनी कि छोटा की ना मछली ई ऐसे त खाना ना काढ़ी लिसन उ त कटोरा में मीट मछली देबे लिसन छिपा में चावल और जे खलिया के है तना टमाटर काट दिया सन सलाद हो जी तरवा कह तनी कि ना ऐसे ही देल हसन झूठ का रउआ बोले नी अरे आ गेला मुगा में कने कने जा त सुना ना उ कुल बात छोड़ा कने उधारी जातनी कह के त दुल्हा के नाम रख के ले ले कह दिन त पिंटू बाबू के फुआ हम जातनी जै ना ठीक बा रुक जा ए फुआजी एक फुआजी भी पहले मछरी नहीं के सधर मछरी सधा ली अरे रहे दो शाम के बाची त दोहरिया ना में कल हम उ त राती के बनी आई कने जातनी तू ने ना ले बुझे त हम जातनी तार दुल्हा के नाम रख के आ झट मनी लेके आवत ई राती के खा ले हम ए फुआजी त सुनी अभी मथी मतलब मंगाई जी खसी मत मंगाई अब बाहर चुप रह बाद में पैसा के मत सोचा जा बाद में उधारियो दे दियो सर पैसा के बाद में आई होई एकदम से छाल छेबेली बनी देख ना का करतनी आ भाई बताओ हमरा इहो उम्मीद ना रहे कि फुआजी अपना से काढ़ के और खाए लागन आए हमनी ना रही जा हमनी के ना देती जा आ चोरा के जाके वेथी में तरे भूसा तरे खाए लगल काहे चटन खाइबे कइल हई कबो जुड़ेला ना कि मिठाई लेके चली एगो कने बात कही आज हम ना देखले रहते भूसली घर में ना दोदा देले रहनी दोदा हम कहत नहीं कि खाना ऐसे ना देबे लिसन तुम खौरा मोरा रंग खाना देले बेसन जी दीदी हम सलाद काट के रखले बानी बताओ हम कहत नहीं कि आदमी घरे के आदमी सलाद खाता ना हित ना तई हम तो सलाद अरे मुंगा तो बोले ले भाई दुगो पेटी आ एक हौ दिलवा पिसा आ खा करी जे त कहीं करे लागल है गइल है त ना ऐसा के मुर्गा मछली खाही खतिया बेले बुढ़ गइले खसले त का करब जाई भैया के नाम लिखाई काहे खतिया हमनी के काची बाटे बहाना करे कहते ये जाके पिया नहीं के बताओ हमनी के बढ़िया सोचतानी जा लेकिन हई देखो फुआ जी के अपना मने आके वका से का करे लागत अड़ी देखी दीदी जी छोटी ने एक नंबर के हड़ी फुआ जी नो हमनी के घर परिवार के बारे में ना सोचेनी खाली आविन त चटाई खाती खाई खाती जे एक कोने ठीक है कहतड़ू हो हम बोला ये बड़ी गलती कर दी ना ना त बोलाई जा तिली तिली ये फुआ जी आई गस त हर का ये देनी देखो चोरा के खा तनी ये दादा ये नुकाला दीदी आज ना देखले रहत झट में नहीं है के फुआ जी तो दादा